हाँ, हाँ, ए भाई भोभला, ए गोबर ला कइसे थोपथे यार? तरी डहन मुड़ी ला कर दे, अउ ऊपर डहन गोड़ ला कर दे, तहन थोपा जाही गोबर हा। साले चोर, ते छत्तीसगढ़ में पैदा होके कइसे गोबर थोपथे तेन ला नइ जानस रे? जाने बर तो नइ जानंव भाई, फेर ते ह जानथस का, बता तो। तबे साले, हम ह नइ जानबो रे, हम ह जब नान कर रहेन ना, त साले चरिहा चरिहा गोबर बीन के लानन, अउ ओला थोपन घला। अइसे तइसे गर्मी भर म दू तीन खरही कर डरन, ओखर बाद ओला बेचन, अउ ओखरे पइसा कमावन। ले न त भाई भोभला, गोबर ला कइसे थोपथे तेला एक कन थोप के महूं ल सिखो दे यार। वाह रे साले चना दार के फोकला, मैं ह तोला गोबर थोपइया कस दिखथंव रे। वाह, त तीं तो अभी केहे हस रे भाई, हम ह नान कर रहत रहेन, त फेरन चरिहा चरिहा गोबर बीन बीन के कई खरही कर डरन कहिके। त बीने हन तेला बीने हन कहत हन बे, झूठ काबर बोलबो? देख ना, अस गोबर बिनई करेन, अस गोबर बिनई करेन कि साले हमर मुड़ी के चुंदी ह झर गे चिक्कन। अबे ये रे साले गोबर के चोता हो। हाँ, हाँ, अब ये उखानू चंद ह काबर आगे रे? कइसे रे साले हो, तुमन ह ये मेर काय चीज के पंचायत सकेले हव रे? ए मेरन गोबर थोपई के ट्रेनिंग चलत हे रे भाई, अउ हमर ट्रेनर हरे भोभला डॉन। कस रे साले हो, तुहर मन कर काम बूता नइ हे रे, जेन में गोबर थोपई के ट्रेनिंग करत हो? त हमर मन कस कोढ़िया अलाल मन कर काय बूता रही रे भाई छेरका? वाह रे साले भोभला, तोर चेत के कुरिया में धुर्रा जम गे हे, ओला बाहरी में अच्छा बर झार तो भला। अउ ओखर बाद बने ढंग ले झार ले, अउ सुरता कर मैं तोला काय बूता तियारे रहेंव तेला, सुरता कर तो भला। आय, मोला काय बूता तियारे रिहिस यार एहा? काय बूता तियारे रिहिस? अरे कढ़ी, तेहा जानथस का रे? ये टूरा ह मोला काय बूता तियारे रिहिस तेला? अबे सही काय बूता तियारे रिहिस यार ये? रहा चेत लगान दे। अबे, अबे हाँ, ये टूरा के बिहाव होवइया हे रे। अउ ये साले ह हमला कारड दे के कहत रिहिस हे, हमर घर कोनो काम करइया नइ हे, त फेर चिकन बूता ला करन लगहू रे भाई कहिके केहे रिहिस रे हमला रे। याद कर, याद कर। कइसे बे सुधभुलहा हो, चेत सुरता आइस धुन नइ आइस रे? धुन उहू ला मुही बताए लगही। आगे रे भाई छेरका, आगे रे, तोर बिहाव ह कब ले माढ़त रे? साले कब ले माढ़े हे? साले हो, आज तो पीला बरात जाए बर हे बे। अब तुमन ह ये मेर गोबर के पंचायत सकेल के बइठे हो। ले रे भाई छेरका, गलती हो गे रे, माफी दे दे, माफी। काय बूता हरे तेला फट ले बता दे रे, हमू मन ह कर देथन जल्दी जल्दी। हाँ रे भाई हो, चलो रे, जल्दी जम्मो बूता ला कर दव रे। एकसरुआ मनखे हंव, कति काम ला देखंव, कति के ल देखंव, कदे ल नइ देखंव, तइसे ढंग के हो जाथे रे। अरे ते हमर रहत ले टेंशन काबर लेथस रे भाई, हमन तो तोर जम्मो बूता ल निपटा देबो रे। बस तैं एके ठन बात के चेत रखे रहिबे, हमर मन के व्यवस्था पानी ला कर देबे, हाँ। अरे फुल व्यवस्था रे, फुल व्यवस्था। फेर हाँ, बर बिहाव के झरे के बाद मिलही तुमन ला जेन मिलही तेन। अउ पहिली ले कहूँ ना, त साले तुमन ला चरन्नी चॉकलेट ले तक नइ दंव रे। भइगे त जा तेहा अपन बिहाव कइसनो निपटास निपटात रहिबे पातर पनियर। तेहा कहीं नइ देंव किथस, त का फायदा के वइसन बिहाव में जाए के? अबे त बिहाव होली झर ली, तेखर बाद तो दुहूँ कहत हों रे। हम कहीं नइ जानन रे भाई, हमला बरात के दिन हमर जुगाड़ पानी मिलना चाहिए। अउ हाँ, एक ठन बात अउ हे, तोर जतका झन सारी हे, अउ तुँहर घर भौजी के जतका झन सहेली हे, सब्बो झन से हमला मिलवाबे अउ भेंट करवाबे। भाग रे रोगहा। तभे तो तोर बिहाव ला निपटाबो। अबे त तैं ह मोर सारी मन से मिल के काय करबे रे? हम कहीं करन जी, तोला काय करना, हमर आपसी बात हरे। लेव ना तबे, मोर संग में रहू त तो देखूच रे। हाँ, चल त काय बूता करना हे तेला जल्दी बता। काय बूता करना हे रे भाई? टेंट वेंट कहीं नइ लगे हे, रेडिया फेडिया कहीं नइ लगे हे। जाव रेडिया वाले ला बुला के लानो अउ रेडिया लगवाव, ओखर बाद अब पीला बरात जाए बर गांव भर में तियार के आ जाव रे भाई। ए सुन रे कढ़ी, हमन ह ना जात हन रेडिया वाले मन करा, हैं? अउ तें ह जा पूरा गांव भर में हांका पार दे, पीला बरात जाना हे कहिके। वाह, त मैं अकेला जाहूं रे? आय अतेक बड़ गांव ला नेवता नेवते बर? अउ अइसे भी कोन कोन ला नेवतना हे तेला त हम जानन च नहीं। अरे छेरका, बता दे रे कोन कोन ला नेवतना हे तेला। हाँ सुन, समारू काका घर, अउ सरपंच काका घर, बरातू काका घर, अउ हमर समाज वाला पार के जम्मो मनखे ला जानथस चे, सब ला नेवत देबे। अउ संगे संग हमर विनय सिवना भैया जी ला, छेदावी भैया जी, मौहा मड़वा, जिला मुंगेली से, परमानंद जंघेल भैया जी, मरद कठेरा जिला के सीजी से, संतोष तिवारी भैया बनरसी आरंग से, अउ लिफ्ट ढलाई गैंग वाला हमर डोगेंद्र साहू भैया जी ला घलोक नेवता देना हे का भाई? हाव रे, काबर छोड़बो, उहू ला नेवता देना हे। हमर टीकचंद भैया जी हे, ग्राम पटेली, जिला बालोद से, अउ उमेश कुमार कोसरिया भैया घलो थे रे, संजारी जिला बालोद से। अउ ये दे मोर सुनीता दीदी ला कइसे भुलावत हव रे? पासवार पारा गांव राजिम से हे तेला। अउ ओम प्रकाश गायकवाड़ भैया घलो के आए। अउ ये हमर दुर्गेश दुबे भैया जी ल कइसे भुलावत हस रे भाई? उहू तो हावे यार, राजनांदगांव से। अउ ओम प्रकाश सोनकर अछोली जिला बालोद से घलोक हे। अउ संगे संग हमर सीजी चिंटू राम यूट्यूब चैनल के जतका झन सदस्य संगवारी हवे, तेन जम्मो झन ह हमर छेरका भाई के बिहाव में सादर आमंत्रित हवे। त संगवारी हो, हमर आज के वीडियो ला करत हन इहें समाप्त। जम्मो झन से निवेदन हे, ज्यादा से ज्यादा लाइक अउ सब्सक्राइब ठोक के जाहू, तभे हमन अउ वीडियो बनाबो जल्दी जल्दी। अड़बड़ अकन बुता हे संगवारी हो, त मिलबो अवइया वीडियो में। तब तक बर राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। आप जम्मो झन के सपोर्ट अउ मया दुलार के गजब आवश्यकता हे संगवारी हो, त ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो अउ मया दुलार बनाए रखो संगवारी हो। जय जय शिव शंभू।